अल्हम्दुलिल्लाह अहमदुहु हम्दन कमा यंबगी लिकमालि वजहिही व इज़्ज़ि जलालिही व उसल्ली व उसल्लिमु अला नबिय्यिहिल मुकम्मल बिइरसालिही अम्मा बाद रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली अल्लाहुम्मा अरिनल हक़्क़ हक़्क़न वरज़ुक़ना इत्तिबाअह व अरिनल बातिला बातिलन वरज़ुक़ना इज्तिनाबह फ़नस्अलुल्लाह अन युफ़क़्क़िहना फ़िद्दीन व अन युअल्लिमना मा यनफ़अुना व अन यनफ़अना बिमा अल्लमना व अन यज़ीदना इल्मन नाफ़िअन व अमलन सालिह व यग़फ़िर लना ज़ुनूबना व युकफ़्फ़िर अन्ना सय्यआतिना व तवफ़्फ़ना मअल अबरार आमीन या रब्बल आलमीन। यस किताब ज़ेर दर्स बसाइरुन फिल फितन तथ वन ज़ क्लास गसन तथ मे करो इराद अज मकलाओ मगर सह गि ज़्यादा तवील आज क्लास तक मुख्तसर इंशाअल्लाह अमुक और यम चीज़ वनकस वनुक तान फितनन मुतल्लिक पर तथ मज वुच खास यह कि इंसानस अक्सर करन कोशिश कि सह बचाए पन पान फितनों नश और यम फितन यथ मज जिक्र कर खास कर तम फितन यम सह फितन यम विज मुसलमान पान वन अख सन्दस खूनस आसान जागान अम वराय तह फितन यह फितनुक कस्म और वनकस तम फितन माशरस अंदर हर कुन फितन नश कोशिश कर इंसानस कि बह बचा पन पान हर कुन फितन हर कुन रंगस मज अस निश इतकन सह हदीस तह पोर कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खत मदीन किस अकिस थदिस मकानस पे और अम पत फरमोक क्या तुझ ति वुचान यह बह वुचान सहाबो कोर अर्ज न या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक कि बह वुचान फितन तुहदन गरन मज वसान तिथ पठन यिथ पठन रूद वसान यह कोर बयान नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गो फितनन हुंद युस आज ब्रोंट 10 वरी वुचो यम फितन कहीं आज और आज पत वरी क्या हाल अल्लाह ताला तमिक हाल जानान और अल्लाह ताला मंगो कि अल्लाह अस थो फितनों निशन महफूज हमेशा थी फितनों निशन महफूज और यम फितन मुख्तलिफ किस्मन हिंद यह फितन रिज्क किस शक्ल अंदर यह फितन बाज़ौकात माशर सोशल लाइफ हज शक्ल यह फितन दोस्त सं शक्ल अंदर यह फितन यह मुख्तलिफ तरीको यह फितन बाज़ौकात औलाद सं शक्ल अंदर यह फितन घरवाजन हज शक्ल अंदर कुरान कोर ना वाज़ह बयान कि यम हसा इन्नमा अम्वालुकुम व औलादुकुम फितना यह माल तो औलाद तुहद खतर यह फितन यह आजमाइश गो इंसान वन जहनस मज रोज अमिस सिर्फ फितन ना बल्कि इंसान सं जिंदगी अंदर फितन बे इंतहा वनकन यथ दौरस अंदर खास कर युस जवान तबका वुचान कि अक्सर यम जवान तम बेरोजगार वनकस और यहंद खतर माशरस अंदर या वो कि युस माशर यमन प्रोवाइड करान तम चीज यथ मज लाजमी तौर फितनस अंदर पत मुलविस गसान चाहे सह माशरत की तरफ थोरुई चाहे सह गवर्नमेंट की तरफ चाहे पत अमिस नफस कुन चीज़स पे तित पे उबार अम्स गरुक प्रेशर अम्स मालिस माज हुंद प्रेशर अम्स सोसाइटी हुंद प्रेशर यम सारी चीज़ पत इंसानस बाज़ौका तथ फितनस कुन निवान कि इंसान वातान हराम खेनस तान यमन सारनी फितनन हज निशानदेही गस इंसानस आसन गो इंसान गस आसन बे इंतहा कॉशियस यह गस आसन हुशार यह गस न शेंगित आसन यह गस न गफलतस अंदर आसन गालिबन पतम लट करो पतम लट वनो कि यम असलाफ तम बयान करान कि यम हसा आदातुल यकज़ती इबादतुन यम कॉशियस इंसान आसान हुशार इंसान आसान और हुशार कत पे सह गो युथ पे सोद इंसान हुशार आसान ना यमिस ईमान हुशारी यमिस तकवच हुशारी यमिस दीनदारी हज हुशारी युस हमेशा आस जहनस अंदर थवान कि अल्लाह ताला बयान करान कि छु खोज अल्लाह ताला हक का तुकात ये पे अल्लाह ताला खोजनुक हक यह तमिस हमेशा जहनस अंदर कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो इत्तकुल्लाह हैथुमा कुन्ता अल्लाह ताला खोज यथ जाय यथ हालस अंदर आसक यह इंसान खास कर जहनस अंदर यथ फितनन हंदिस दौरस अंदर ये बह रात एक जाए अल्लाह ताला करिन रहम अल्लाह ताला थविन महफूज फितनों निश
अचानक आव मे नफर अख ब्रोट कुन तमिस पै बह प्राइवेट जॉब करान सो आव ब्रोट कुन दोपन पैकेज अख मे तोर सो पैकेज फिक्र कह तमो वन पैकेज हुन कह रकम 2 लाख रुपये खबर सह वरियस आसान कि सह कस कालस अल्लाह ताला बेहतर जानान कि रेतस वोन तम पे वनान दोपन आराम सान हेक बे करनवित तम बिचारान तम वोन तमिस पानस तमिस पाई सूद कूता गुनाह सिंपल इंसान तमिस पाई सूदस कचा वईद सो आव सोदुई तम वोन यह प्राइवेट जॉब करान दपान छुम बैंकस मज कैशियर नौकरी कर 2 लाख रुपये तनख्वाह दोपस आज तान बचोनस बह अल्लाह ताला अजक पे बचन अल्लाह ताला इथे पे तम मामलात कि यम विज इंसानस तिथ पे शैतान इत पे फितन अमिस ब्रोट कुन तिथ पे कि यह तूता जेबो जीनत करित बाज औकात कि या इंसानस फिक्र तरान कहें योतान फितनस अंदर मुलविस गसान या इंसान बाज औकात परेशानी अंदर मुश्किलात अंदर मुसीबतस अंदर और अमिस फितन यह अम विज दपान वल वन करो इख्तियार पींतिस खंडस पत त्रो पत करो न कहें मगर यह पत कम वुच यह इंसानस पाई अमुक खास ख्याल थवन इसलिए फितनन अंदर खास कर पतमिस क्लास अंदर पोर मुवाजहतुल फितनति बिअमल सालिह कि इंसान कर फितनन दिफा यह कर कम कर नेक अमालो सतन इंसान हतुल इम्कान कोशिश कर वनकस कि बह कर अक्सर नेक अमाल बह कर अक्सर जिक्र अजकार बह थव पन पान आवर नवाफिलन अंदर बह थव पन पान आवर दरस तदरीसस अंदर बह थव पन पान आवर तालीम अंदर यमिस इल्मुक शौक सो इंसान सह हेच इल्म ज्यादा खुद ज्यादा यमिस न सह चीज आसान कि सह हेक ज्यादा ज्यादा पढ़ित कहें सह थविन पन पान तिमन सत यम दीनदार आसान ये दरस तदरीसुक मामला आसे गसान ये इमाम इब्न कय्यिम रहमहुल्लाह सबस अम ब्रोट आव ये अर्ज कर इमाम इब्न कय्यिम रहमहुल्लाह सब उस्तादन हंदिस लिस्टस मज उस्ताद सह यानी सह तिमन उस्तादन मज शामिल युस न कह आमिल तमिस न कह आलिम न डिग्री वगैरह तमिस सह कुन मदरस मज असल पे सह आलमियत या फाजिलियत कोर्मुत मगर सह ओसमुत उलमान सत बेहवान तम बुखारी शरह पोर्मुत उलमान निशन खबर कच लट और अल्लाह ताला पत सह बसीरत करान अता कि युस कंस इंसानस बाज औकात इल्म आसने के बावजूद आसान कहें सह बेस कंस इंसानस तकवा सत परहेजगारी सत अमी अब्दुल्ला बिन मसूद रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमावान कि कुन आलिमन सारे खुद बेहतर चान खतर ज बन आलिम आओ और आलिम माने क्या गो आलिम माने गो न कि मे आसन वारिया ज्यादा हदीस याद मे आसन कुरान छ आयत याद मे आसी जबरदस्त बयान बाजी तगान मे आसन अरबी तगान जबरदस्त पे पारन बस बजन बजन किताबन हुन नाव हेवान लूक आसन परेशान गसान अम कत किताब पर अम कत उलमान हिंद नाव बूझमत ठीक है यह डेट ऑफ बर्थ डेट ऑफ डेथ त वनान जबरदस्त अंदाजस मज मगर इबादत मामल क्या सह खलमी असलुल इल्म तक़वल्लाह युस असल इल्म सह क्या सह इल्म युस इंसानस रब सनिस तक़वस पे खड़ा कर सह इल्म युस अकिस इंसानस रब सनिस खशियतस पे खड़ा कर सह इल्म युस अकिस इंसानस पाक दामनी पे खड़ा कर सह इल्म युस अकिस इंसानस ज्यादा खुद ज्यादा इबादतस पे खड़ा कर यह असल इल्म इल्म ओस न तो इल्म शैतानस इब्लिसस ओस ना इल्म तमिस ना पाई इथे पे वुचान वनकस कत्या तिमन इल्म आसान मगर तम पे गलत कर अल्लाह ताला बचन ठीक है गो गोनुक चीज सारे खुद फायदेमंद क्या कुन आलिमन क्या बन बन आलिम कर कोशिश आलिम बन ठीक है इंसान हेचुन इंसान पे जहें वन बहुत आलिम इंसान जहें वन बहुत आलिम युस इंसान वन ना मे हेच बस मोकलो दपा फ़कत जहिल तम कोर जहल सह जहिल मगर इंसान कोशिश कर कि अमिस कोकन नजर थवन बह क्या बन बह बन आलिम औ मुतअल्लिमन या अगर न यह कुव्वत आसिस कहें यह क्या कर यह बन हेचन वोल यह बिहन आलिमन सतन औ सामियन या बूजन यमन दोन बोजन वोल वला तकुन राबिया अम पे अब्दुल्ला बिन मसूद बयान कर मगर चूरिम बन कह यमे त्रे या आलिम या मुतअल्लिम या बोजन वोल और ये नजर त्रो ना यह स्टार्ट ना लेवल ग आलिम सह कत पे स्टार्ट ग सह बोन पे ग सह गो बोजानी ये बोजान पे कोत वातान तालिब इल्म सज लेवल पे और ये तालिब इल्म लेवल क्रॉस कर अम पे वात अम पे वात आलिम सज लेवल पे गो इंसान यम चीज जहनस अंदर
थवन कि इंसान बचाए पन पान फितनन हंदिस दौरस अंदर वनकस इबादतस अंदर इंसान वनकस फितन ये तुम वो सोशल मीडिया पे अगर पोस्ट खसान इलमस मुतल्लिक या कंस हुन तथ पे पत लागान इंसान कमेंट्स कर लगान कमेंट्स यह वुचान बहुत सोशल मीडिया पे दीन हेचान इलम हेचान पे यह हुमिस तबरह पारान और यमिस तबरह पारान इन सारे चीज़न नश यम चीज़ त्रावन और अम पे खास पन पान कर मुंसलिक किताबन सि इलम किताबों जरिए इलम आलिमों जरिए ठीक किताब खुद ज्यादा जरूरी क्या सह आलिम ती मुराद कि इंसान करे अक्सर कमिच कोशिश अमल सालिह अमिस अगर दिफा करन अगर दिफा करन फितनन सह करो नेक अमालो सनो न पन जंग हर कुन मामलस अंदर या यमिच न कुदरत कहें तथ मज नो पन जंग बल्कि अस करो कोशिश युस टाइम बचान युस टाइम रोजान तथ पन पान बचाउन कि गो न अथ खाली टाइमस अंदर फितनस में मुलवस गसन करो रब सज इबादत हेचो इल्म हेचो हदीस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमिच कोशिश कर अम पे बाब गणान मुसन्निफ सह दपान अद्दुआउ व तज़र्रुउ फिल फितन कि फितनस मज वनो कि सारे खुद बोड़ हथियार अकिस इंसानस आसान सह दुआ बे आजिजी तो इनकिसारी या इंसानस बे इंतहा कोशिश कर कि यह रोज अल्लाह तालस मंगन रब्बा मे बचे फितनों निश अमिच कमजोरी तह ज्यादा हद खुद ज्यादा या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अद्दुआउ हुवल इबादत दुआ है इबादत फरमुक दुआ है इबादत और अम इबादत निश ज्यादा दूर ज्यादा यह दुआ कथ पे सह गो कि जहाँ अल्लाह तालस वद वद मंगान रब्बा मे कर हिदायत ठीक है जहाँ अल्लाह तालस मंगान वद वद रब्बा मे बच थी महफूज जहाँ वद वद अल्लाह तालस मंगान रब्बा मे थी फितनों निश महफूज मे थी गुमराही निश महफूज मेनिस ईमानस अन कह खलल कहें मेनिस ईमानस अन कह चूर कहें मे दि इस्तिकामत यह चीज सान जहन मज शैतान कड़ान यह बासान कि यह बस वुचुस यह मान सतन बल्कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते बयान कर या मुकल्लिबल कुलूब सब्बित कल्बी अला दीनिक ए दिलन हिंद फेरनावन वाले मोन दिल थो साबित कदम कत पे दीनस पे अल्लाह ताला वुचो तुम ये सो बनी इसराइलुक वाक़त सो राहिब ना सो राहिब ये आसान पे तथ इलाकस मज तम बय आसान बे किन त्रे पे तिमन कत कोतना जाए कम तमिस पे तिमन बेन तम वन यम कमिस थवन दपान यह थवन अमिस राहिबस निशान हवाल यह नेक मुत्तकी परहेजगार पे तम नेरान बह कत हेकन यह रटित अमिस अपोजिट ब्या हटा दपान यह थवन अति बह हेकन ना पन्निस गरस अंदर थवित कहें अम पे गसान अम पे आसान यह अमिस गसान पत बत थवान या पन्निस अतत पे पान अंदर अचान पे शैतान अमिस वार वार वन यह गो गलत स प्यार पींतिस खंडस अमिस यीतिस कालस यह तुल इत पे बास अमिस यह मुसाफिरस कंस बत दिवान कशिर पे सोन मामल पे युथ बत दिवान सो मकर पींतिस खंडस कह पे कत गसान योतान पे मामल वातान कोतथ बदकारी तान पे तमिस बच तवान पे तमिस सह दफन सान कर पन्निस अथ कमरस अंदर ये सह इबादत करान पे तमिस तथ मज क्या करान सह दफन पे शैतान हुमन बायन तवन वल बह हाव तम कत सह दफन कर इंसान गस आसानी आसान समझुन कह मामल यथ शरीयतन मना कोर तत गस इंसान गोड़ पे सद्दु जरिया कर इस्तेमाल गोड़ पे रुकावट कर गोड़ पे दूर रोज यह चीज अस मज कि वदो रब्बा मे बचाव अह बासानी हाँ अगर मे कह कमी बासान मिसाल के तौर पर मे मोल बेमार मे मोज बेमार बहुत अम खतर इत पे वदान कि यमुक न कह हद आसान और वदन गि इंसान मोल कह तन नजदीकी इंसान वदान तम खतर मगर जहाँ मे वोदमुत मालिस माज हंद ईमान खतर क्या तमिस अहमियत बासान जिंदगी हज अहमियत बासान मगर ईमान अहमियत बासान कहें अगर मे इंटरव्यू आ पगह ठीक है बह कूत वद रातस बह कूत कर अल्लाह रब्बा मे जरूरत मे हू मे यह और अम वि कनेक्शन बड़ मजबूत मगर ईमान खतर वदान सन हालत यह दुनिया खतर अल्लाह ताला तिथ पे मंगान और आखिरत खतर रब्बस मंगान ती बयान कर फितनन हंदिस दौरस अंदर अद्दुआ व तज़र्रुउ बे आजिजी इनकिसारी यह फितनन हंदिस दौरस अंदर
यह लाजमी तौर इंसानस हर कुन हालस अंदर और फितनन हंदिस दौरस अंदर खास कर इंसानस पानिस पानस अंदर क्या हन आजिजी इनकिसारी नरमी अमिस मज गछि आसनि दुआ गछि आसन कंटिन्यू करान रब्बा मे बचैज बह गस न हलाकतुक शिकार गसन बह गस न हलाकत बर्बाद गसन। यह सूरह अनामस अंदर अल्लाह ताला बयान करन दपा वलक़द अरसलना इला उममिन मिन क़ब्लिका बतहकीक अस सूज रसूल तुहंद ब्रोंठ ते फ़अख़ज़नाहुम बिलबअसाइ वद्दर्रा उस पत रट अस तिम मुश्किलातन मज लअल्लहुम यतज़र्रऊन ताकि तिम करहन तज़र्रु तिमन मज यह आजिज़ी तो इनकिसारी तिमन मज यह नरमी दपा फलौला इज़ जाअहुम बअसुना अगर तिमन निश युथुई सोन कह मुसीबत आव सन कह पकड़ आई तज़र्रऊक अगर तिमो आसे क्या कोरमत आजिज़ी तो इनकिसारी आसे तिमो करमज तिम मा गसन कामयाब मगर वलाकिन कस्सत कुलूबुहुम मगर तिहिंद दिल गई सख्त या वन अत सिनेरियोस मज त्रो तुम पन पान कशीर सारी त्रोक न खास क्या रटोक न अड़ रटन खोजन योत अड़ रटन गरीब योत अड़ रटन पॉलिटिशियन योत अड़ रटन दीनदार योत है अड़ अकिस हर कह अकिस खालान यह मौलवी तबकन खता यह फलान तबकस खता तुम वो वन इन होल वो ना कि ये विज तुम वो कमे दौरों मज हिंद कौम कत्यो दौरों मज गुजरे युस हुशार कौम आसान तमिस मामूली चाहे सो कौम इन चाहे सो इंसान इन अमिस मामूली ससलित रुस काफी हुशार करने खतर अगर अमिस गफलत गसान और युस गाफिल आसान तमिस हुई मामल जमी जुम्बद न जुम्बद गुल मोहम्मद कि बिनुल आव पूर दुनिया हिलो मगर यह गुल मोहम्मद साहब पन्ने जाय पे थोद वथान सोई हाल सोन वलाकिन कस्सत कुलूबुहुम मगर यह दिल क्या गमित यह दिल सख्त गमित कन ही गमित यह हालत वनकस सान माशर तुम वो चाहे सह लकुट मामल या चाहे बोड़ मामल वन गुनाह गुनाह बासानी वन इंसानस बासानी कि यह गलत काम बल्कि नीकी युस गुनाह आसान बनावन और युस नीकी यह बने शहमत जन माशरस खतर ठीक है यह नीकी हज कथ करान वोल बनो जहमत माशरस खतर इंसान तुम वो वन तज तुल परेशानी कोत अन अगर कुछ जाए वो अत कुस ग बिचार कह दीनदार इंसान आसान अमिस क्या कर कस्सत कुलूबुकुम सन दिल वन सख्त गमित और वज़य्यन लहुमुश शैतान मा कानू यअमलून और शैतानन मुज़य्यन करमित तिमन तिहंद खतर यह तिम अमल करान यस तिम माशर अमल करान यह तिहंद खतर आमुत मुज़य्यन बनान ओत्र तत वोथ इथे पे कत पे वन सह हे अगर खानदर यह मातम सराय मज गसन इथे पे मातम सराय मज गसन वन वोन यम चीज गसान अम वर खानदर खानदर बसान यानी यह मुज़य्यन शक्ल कर अजीब हालत इंसानस कि इंसान दिल यूत सख्त गोमुत अमिस यह जर्रा बराबर खौफ आसान कि अगर मे अत हालस अंदर मौत आव बह क्या मर ओतर एक जाए इथे पे लगभग पूरा हफ्तस तिम थक tin गेवान गेवान कहें वल्लाहि थकावट थकावट कस गसान दपो कस ति गो न तिमन कहें पता एंडस आसि मिठाई डब हेत युथि मे रोट मे जहनस बस कुन जोन पे पे मे याद बहुत रात जुम्मा दो ओतर गुसल करान मे दप यह फलान मिठाई मे कोर गुसल मे लग पलो बह गोस तिमन घर वापस दोपस फलान दोपन दोपस यह हेक बह रटित दोपन क्या दोपस हफ्त गो तुम गेवान और चाक मे मिठाई हेत अब यह हालत सान माशर इंसान जर्रा बराबर त खौफ आसान व अगर माशर त्रो पन्निस पानस कुन नजर अस पानस त रोजान यह खौफ कहें सन हालत त अजीबी सान खतर त शैतानन तिम कह आमाल थमित मुज़य्यन कर यथ मज खपतस मज गमित अस बासान कि बने वन अहलुल्लाह अस परवाय मे पर अरबी पे किताब बस वन मे जरूरत कहें ठीक मे तगान बेहतरीन किरात कर मे जरूरत कहें बह गोस वन हज कर उम्रह कर वन परवाय कहें बह बनियोस वन अहल हदीस वन परवाय कहें क्या बह आमिन बिल जहर और रफुल यदैन करान बह सदक खैरात करान बस वन परवाय यह काफी इथे पे शैतान सान खतर त बाज़ औकात अमल मुज़य्यन कर थवान और अस पे बे इंतहा गफलतस अंदर थवान योतान इंसानस पाय आसान
تی چھُ اللہ تعالیٰ بیان کران وَلَٰكِن قَسَّتْ قُلُوبُهُم مگر یِہِنٛدۍ دِل چھِ سخت گژھان وَزَيَّنَ لَهُمُ الشَّيْطان اور شیطان چھُ یِہِنٛدِ خٲطرٕ مُزَیِّن کران خوٗبصوٗرت بناوان یِہِنٛزٕ ما کانوٗ یعملوٗن یِم عمل کران چھُ تَمہِ پتہٕ چھِ سۄ آیت یۄس اَمہِ برونٛٹھ تہِ چھِ آمٕژ ذِکر کرنہٕ فَلَمَّا نَسُوا مَا ذُكِّرُوا بِهِ اور پتہٕ ییٚلہِ یِم مٔشراوان چھِ ییٚمِچ یِمن نِشاندہی چھِ آمٕژ کرنہٕ فَتَحْنَا عَلَيْهِمْ أَبْوَابَ كُلِّ شَيْءٍ اللہ تعالیٰ چھُ یِمن پٮ۪ٹھ دروازٕ کھولان ہر کُنہِ چیٖزٕکۍ ژےٚ کیاہ چھُے کرُن ژٕ کر ژےٚ مکان چھُے ضوٚرتھ سُہ تہِ دِمے ژےٚ کاروبار چھُے ضوٚرتھ سُہ تہِ دِمے ژےٚ اولاد چھُے ضوٚرتھ سُہ تہِ دِمے اولادن بیسٹ کیریَر سُہ تہِ دِمے ٹھیٖک چھا سورُے دِمے گٲڑۍ تہِ دِمے ٹھیٖک چھا سٲری چیٖز گژھنَے ژےٚ مہیا کاربارس منٛز گژھِ برکت تہِ سٲری چیٖز فَتَحْنَا عَلَيْهِمْ أَبْوَابَ كُلِّ شَيْءٍ حَتَّى إِذَا فَرِحُوا توٚتَتھ تانۍ یوٚتانۍ پتہٕ یہِ اِنسان خۄش گژھان چھُ حالانکہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمو فرمو آدمہٕ سُنٛد شِکم بَرِ نہٕ کٕہٕنۍ تہِ چیٖز اگر أمِس اکھ وادی دِمون سۄن برابر سُہ تہِ رَٹہِ بیاکھ دِموس یہِ وَنہِ بیاکھ تہِ مگر آدمہٕ سٕنٛز بنی آدمہٕ سٕنٛز شِکم کَمہِ سۭتۍ گژھِ سیر قبرِ ہِنٛزِ میٚژِ سۭتۍ قرآن چھُ بیان کران حَتَّى إِذَا فَرِحُوا یِم گژھن خۄش اِنسان گژھِ خۄش وۄنۍ لوٚگ مزٕ وۄنۍ چھُ مزٕ بِما اوٗتوٗ یِمن اللہ تعالیٰ یِمن عطا کرنہٕ أخذناہُم بغتتن اَمہِ پتہٕ رَٹہِ یِمن اللہ تعالیٰ اچانک اَمہِ پتہٕ گژھِ پکڑ اچانک فَإِذَا هُم مُبلِسوٗن بس یِم آسان پتہٕ افسوٗس کران یہِ پکڑ ییٚلہِ پتہٕ رۄبہٕ سٕنٛز آسان چھِ یہِ چھِ بڑٕ خطرناک آسان تُہۍ چھُو راتھ کِنہٕ اوترٕ تہِ گوٚو سُہ خبر نٔٹۍ پور کِنہٕ کتھ علاقس منٛز اوس سُہ لڑکہٕ جِمس منٛز سُہ آسہِ زیادٕ کھۄتہٕ زیادٕ وُہ سُہ بانڈی پورہ ٹھیٖک چھا جِمس منٛز گوٚو ہارٹ اٹیک تُہۍ چھُو اِنسان کیاہ کرنہِ چھُ جِم گژھان ییٚلہِ حظ اِنسان جِم سُہ کیاہ کرنہِ گژھان بہٕ بنہٕ دوٚر بہٕ بنہٕ سٹرانگ اَمہِ پتہٕ پوش نہٕ مےٚ کٕہٕنۍ چھُنہ گژھان یہِ کمہِ خٲطرٕ چھُ گژھان قرآن چھُ یی ونان یُدرِککُم الموت ولو کنتم فی بروج مشیدہ موتا یی تۄہہِ چاہے سُہ مضبوٗط سے مضبوٗط قلعن اندر تہِ ٲسِو موتہٕ نِش ہیٚکہِ نہٕ اِنسان فرار حٲصِل کٔرِتھ کم کم رُستُم آیہِ تہٕ درٛاے دُنیاہس انٛدر پتہٕ کُس روٗد دُنیاہس انٛدر سانہِ خٲطرٕ تہِ چھُ یِتھٕے پٲٹھۍ آسان اعمال مُزعین کٔرِتھ اِنسان چھُ مستہٕ آسان یوٚتانۍ پتہٕ اچانک پکڑ گژھان چھِ اللہ تعالیٰ کٔرِنۍ مغفرت سورہ اعرافس انٛدر چھُ اللہ تعالیٰ بیان کران وما ارسلنا فی قرية من نبی الا اخذنا اہلها بالبأساء والضراء اسہِ کٔرۍ مبعوث کُنہِ گامن کُن نبی کُنہِ بستین کُن نبی اور امہِ پتہٕ آیہِ تِم تِہنٛدۍ یِم اہل ٲسۍ تِم آیہِ رٹنہٕ مُشکِلاتو سۭتۍ پریشٲنیو سۭتۍ لعلہم یضرعون اللہ تعالیٰ چھُ دپان تاکہِ یِم ما کرہن یِمن منٛز یی ہا عاجزی تہٕ انکسٲری اللہ تعالیٰ چھُ اسہِ نِش یژھان عاجزی تہٕ انکسٲری اللہ تعالیٰ چھُنہٕ اسہِ نِش تکبُر یژھان اور تکبُر چھُ سُہ اکھ دود اکھ یتھ اللہ تعالیٰ تٔمِس مُتکبِرس دُنیاہسٕے انٛدر ٹھاسان ٹھاسان والان چھُ ٹھیٖک چھا یہِ گژھِ یاد تھاوُن اور یہِ چھُ واضح پریکٹِکلی مےٚ وٕچھمُت پننیو أچھو دُنیاہس انٛدر کہِ تکبُر چھُ سُہ اکھ چیٖز یتھ اللہ تعالیٰ یُس نہٕ اللہ تعالیٰ أمِس چھُنہٕ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کیاہ فرمو حدیث قُدسیَس انٛدر کہِ الکِبرُ ردائی یُس تکبُر چھُ اللہ تعالیٰ چھُ بیان کران سۄ چھِ میٲنۍ ژادر یُس یہِ کھیٖنچُن یژھِ تٔمِس کرٕ بہٕ پکڑ تٔمِس دِمہٕ بہٕ عذاب اللہ تعالیٰ چھُ یژھٲنی کہِ اَسہِ گژھِ عاجزی تہٕ انکسٲری آسٕنۍ ییٚلہِ أسۍ پننِس دیٖنس پٮ۪ٹھ چھِنہ نظر تراوان اَسہِ چھُ رۄبن تھومُت وعدٕ کہِ تُہنٛدِ خٲطرٕ چھُنہٕ دُنیا کیٛاہ تُہنٛدِ خٲطرٕ کیٛاہ چھُ اصل آخرت دُنیاہس منٛز آیِو تُہۍ وما خلقت الجن والانس الا لیعبدون تُہۍ آیِو دُنیاہس انٛدر تۄہہِ چھِ عبادت کرٕنۍ رِزق چھُ اللہ رِزق چھُ اللہ تعالیٰ ہس مٹہِ چھُنہ اَمہِ مطلب گوٚو نہٕ بہٕ ونہٕ ہے وَلہٕ وۄنۍ بیٚہمہٕ بہٕ کوٹھِس منٛز پتہٕ ترٛاوِ اللہ تعالیٰ تالوٕ کِنۍ گوٚد کٔرِتھ نہ تالوٕ کِنۍ گوٚد کٔرِتھ چھُنہٕ وسان مگر وَمَن یَتَّقِ اللّٰہ یَجْعَل لَہُ مخرجا یُس اللہ تعالیٰ سُنٛد تقوا حٲصِل کران چھُ اللہ تعالیٰ چھُ تٔمِس وتہٕ کھولان وَیَرزُقُہُ مِن حیثُ لا یحتسب اور تٔمِس چھُ رِزق دِوان یپٲرۍ نہٕ تٔمِس وہمہٕ گُمان تہِ آسہِ یہِ گژھِ یقیٖن آسُن تپٲرۍ چھُ تِتھ پٲٹھۍ چھُ پتہٕ رِزق یِوان پٔزۍ پٲٹھۍ یتھ ونو نہ تالوس گوٚد تالوس چھُنہٕ گوٚد کران یہِ چھِ أسۍ ایز اے فرٛیز کران استعمال پٔزۍ پٲٹھۍ چھُ اللہ تعالیٰ رِزقٕکۍ وسایل تِتھ پٲٹھۍ کھولان ییٚمیُک نہٕ انسانس انداز تہِ چھُ آسان گوٚو ییٚلہِ أسۍ پننِس دیٖنس پٮ۪ٹھ نظر چھِنہ تراوان اللہ تعالیٰ کیاہ چھُ دیٖن کیاہ چھُ اسہِ نِش یژھان دیٖن چھا یژھان اسہِ نِش کہِ أسۍ گژھو زیادٕ اسٕنۍ گِنٛدٕنۍ کِنہٕ دیٖن چھُ یژھان اسہِ نِش اسہِ گژھِ منٛز عاجزی انکسٲری سون دِل گژھِ اکثر پھٕٹِتھ آسُن سانٮ۪ن أچھن منٛز گژھِ آسُن رۄبہٕ سٕنٛدِ خوفہٕ سۭتۍ رۄبہٕ سٕنٛدِس محبتس منٛز اوٚش زیادٕ اسہِ نِش کیاہ دیٖن یژھان دوٚیُم
چھُنا یژھان اَسہِ چھُنہ دوٚیِم یِوان سُہ یی اِنشاء اللہ نٔوِس کلاسَس منٛز نوٚو کلاس آسہِ اِنشاء اللہ خاص تہِ اَتھ منٛز چھِ تِم کینٛہہ احادیٖث مُصنِفن أنمٕتۍ یِم سانہِ خٲطرٕ ضروٗری چھِ ٹھیٖک چھا دیٖن چھُنہ اَسہِ نِش یِہوے یژھان دیٖن چھِ اَسہِ یژھان اکثر کہِ تُہۍ کٔرِو دُنیا زیادٕ کِنہٕ آخرت زیادٕ دیٖن چھُ اَسہِ یژھان اللہ تعالیٰ چھُ اَسہِ نِش یژھان أسۍ کوکُن کرو زیادٕ أسۍ کرو ٲخرتس کُن زیادٕ اللہ تعالیٰ چھُ اَسہِ بے رغبتی کران دُنیاہس نِش اور رغبت چھُ دیاوناوان ٲخرتٕچ اللہ تعالیٰ چھُ اَسہِ بے رغبتی کران زیادٕ خۄش روزنٕچ بلکہِ رغبت چھُ دیاوناوان کہِ تُہۍ گٔژھِو اللہ تعالیٰ سٕنٛز عاجزی انکسٲری اندر رۄب سٕنٛدِس خوفس اندر مُشفِقوٗن اللہ تعالیٰ چھُنہٕ یی قرآنس منٛز بیان کران یِم آسان خوف زدہ یہِ چھُنہٕ سُہ خوف کینٛہہ یُس انسانس کٲنٛسہِ دُشمنس نِش آسان چھُ نہ یہِ خوف چھُ یتھ منٛز تعظیٖم آسان چھِ محبت آسان چھُ یتھ منٛز ییٚمہِ رۄبہٕ سٕنٛدِس خوفس منٛز ؤدِتھ چھُ انسانس کیاہ گژھان حٲصِل سکوٗن حٲصِل گژھان دِلُک سکوٗن دٮ۪ماغُک سکوٗن حٲصِل گژھان اکھ گوٚو انسان چھُ کُنہِ پریشٲنی منٛز ودان أمِس چھِ امہِ ودنہٕ سۭتۍ زیادٕ کلہٕ دود کران أمِس چھُ امہِ ودنہٕ سۭتۍ زیادٕ پریشٲنی منٛز ہُرٮ۪ر گژھان اگر انسانس مالچہِ کمی سۭتۍ ٹینشن گژھان چھُ ودان اتھ منٛز چھُ زیادٕ ہُرٮ۪ر گژھان مگر رۄبہٕ سٕنٛدِ خوفس منٛز ییٚلہِ انسان ودان چھُنہ أمِس چھُ اکھ سکوٗن حٲصِل گژھان أمِس چھُ اتھ ہلکا پن حٲصِل گژھان أمۍ سٕنٛدِس دِلس منٛز اگر گۄنہُک بار آسان چھُ أمِس چھُ باسان یہِ بار کیاہ گوٚو یہِ گوٚو کم حالانکہِ أمِس چھنہٕ کانٛہہ لیکھِتھ پرچہِ آسان کینٛہہ اللہ تعالیٰ چھُ ونان گژھ کوٚرمے معاف نہ مگر تُہۍ وٕچھِو ییٚلہِ کٲنٛسہِ انسانس غلطی گژھان چھِ پتہٕ وۄتھِ سُہ پتہٕ تُلہِ اتھ تھوٚد یہِ چھُ کُنُے زوٚنُے رۄبا مےٚ گٔے یہِ غلطی مےٚ دِ معٲفی بس امہِ پتہٕ کیاہ چھُ أمِس کران اللہ تعالیٰ أمِس چھُ سکوٗن اکھ حٲصِل گژھان أمِس چھُ باسان نہ اللہ تعالیٰ ہن کوٚر معاف دیٖن چھُ اَسہِ نِش یی یژھان دیٖن چھُنہٕ اَسہِ نِش ہُم چیٖز یژھان یِتھٕے پٲٹھۍ وٕچھِو تُہۍ اللہ تعالیٰ تہِ چھُ بیان کران کہِ لعلہم یضرعون تاکہِ یِمن ما یی ہا تضرع یِمن منٛز یی ہا عاجزی تہٕ انکسٲری امی پوٚر اَسہِ پتھ کُن تہِ حسن بصری رحم اللہ صٲب تہِ ییٚلہِ بیان ٲسۍ کران تِم ٲسۍ بیان کران کہِ یُس ہسا الحجاج چھُ یہِ کیاہ چھُ عذاب من عذاب اللہ یہِ چھُ اللہ تعالیٰ سٕنٛدِ عذابو منٛزٕ اکھ عذاب فلا تدفعوا عذاب اللہ بعیدیکم تُہۍ نہ ہیٚکِو نہٕ رۄب سُنٛد عذاب پننٮ۪و اتھو سۭتۍ رُکٲوِتھ تمہِ پتہٕ ٲسۍ دپان کہِ تۄہہِ پٮ۪ٹھ چھُ کہِ تُہۍ رٔٹِو لازم رۄب سُنٛد تقوا استقانت تضرع عاجزی انکسٲری اور امہِ پتہٕ ٲسۍ سورہ مومنونٕچ یِہے 30 آیت تلاوت کران ولقد اخذناہم بالعذاب اور بتحقیق اسہِ رٔٹۍ تِم عذاب سۭتۍ فما استکانوا لربہم وما یتضرعون تِم لوٹے نہٕ پننِس رۄبس کُن واپس اور نہ گٔے تِمن منٛز عاجزی تہٕ انکسٲری اور فتنن ہٕنٛدِس دورس انٛدر چھُ یی اکثر گژھان کہِ انسان سٕنٛدۍ دِل و دٮ۪ماغ یہِ چھُ سخت گژھان یِمن منٛز چھنہٕ عاجزی انکسٲری نرمی پستی یہِ چیٖز چھُنہٕ حٲصِل آسان تُہۍ وٕچھِو آز کۭتیاہ أسۍ ٲسۍ راتھ تہِ کتھ کران اگر أسۍ پننِس معاشرس پٮ۪ٹھ نظر تراوو یُس خاص کر جوان طبقہٕ چھُنہ یہِ کوٗتاہ روگردان گوٚو أمۍ سُنٛد دِل و دٮ۪ماغ کوٗتاہ سخت بنیو أمِس منٛز کۭژاہ یہِ آیہِ یتھ أسۍ ونو نہ ہم ہستی آیہِ اور یہِ ہم ہستی چھُ یہِ استعمال کران اللہ تعالیٰ ہس خٲطرٕ خاص کر اگر أسۍ وٕچھو کورٮ۪ن ہُنٛد طبقہٕ یُس چھُ کیازِ کوٗر چھےٚ أمِس چھُ یِوٲنی وننہٕ یہِ چھُ صنفہِ نازُک ٹھیٖک چھا یہِ چھےٚ اِموشنلی تہِ آسان کمزور یہِ چھےٚ جسمٲنی طور تہِ کمزور یہِ کمزور آو تیوٗتاہ روگردان بناونہٕ کہِ لڑکہٕ چھےٚ منٛدچھ حٲصِل گژھان مگر کورِ چھنہٕ منٛدچھ حٲصِل گژھان واللہ سُمہ واللہ لڑکہٕ منٛد چھِ لڑکس چھُ گژھان لحاظ مگر کورِ چھُنہٕ گژھان ییٚتہِ اوس اوترٕ أکۍ شخص اوس ونان بہٕ ہسا اوسُس لال چوک یُتھُے بہٕ درٛاس بہٕ چھُس پکان اور گاڑِ منٛز چھےٚ کورِ 3 کِنہٕ 4 اور یِم چھِ سِگریٹ چٮ۪وان سیوٚدُے ٹھیٖک دوٚپُن مےٚ ووٚن یِمن ہے تھوڑا کٔرِو شرم دوٚپُن یِم وَژھٕ ژۄنوَے تِتھ پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ تِم بمبی ہٕنٛدۍ چھِنہ داوٗد ابراہیم تِم گینٛگ دوٚپُن یِم وَژھِ مےٚ ژۄنوَے یہِ ووٚن مےٚ ژٕ کُس گوکھ ییٚلہِ نہٕ مےٚ مول وَنہِ کہِ ژٕ کُس گوکھ مےٚ وَنان وول ژٕ کیازِ چھکھ سِگریٹ چٮ۪وان یہِ چھِ حالت اور یہِ حالت چھِ پتہٕ انسانس نِوان عذابس کُن یہِ حالت چھِ پتہٕ انسانس قومس کوکُن نِوان اور اسہِ کۭتیاہ عذاب آیہِ امیُک ہٮ۪کو نہٕ أسۍ انداز تہِ کٔرِتھ یہِ چھُنہ غافِل قومٕے کہِ اسہِ چھُ آسان مٔشِد گوٚمُت عذاب آوا کِنہٕ نہ اسہِ چھُ باسان أسۍ چھِ ہر کُنہِ پتہٕ یورٕ بدل بدل اٮ۪پروچ پیش کران ییٚمہِ وِزِ سہلاب آو یا سہلاب یِوان چھُ تمہِ وِزِ ٲسۍ أسۍ تمہِ وِزِ تہِ کھولُکھ اڑیو گورمینٹس ڈرینیج سسٹم گوٚو فیل أمِس چھُ آب کھسان جلدی ٹھیٖک چھا آز تہِ اگر کانٛہہ معاملہٕ گژھان چھُ أسۍ چھِ کھالان باقین چیٖزن اصل چیٖز یہِ لعلکم تضرعون کہِ یِم گژھن کوکُن عاجزی تہٕ انکسٲری کوکُن گژھِ ہا اللہ تعالیٰ سُنٛد خوف گژھِ ہا تاری یہِ چیٖز چھُنہٕ گژھان تُہۍ وٕچھِو پیغمبرن ہُنٛد طریٖقہٕ تہِ کیاہ اوس سورہ قمرس منٛز چھُ اللہ تعالیٰ بیان کران فدعا ربہ انی مغلوبن
फंतसिर। नूह अलैहिस्सलाम रब्बा बह गोस मगलूब मे कर पनन मदद। पैगम्बर असिलसिलतुल अस्सहीह अंदर अबू हुरैरा बयान करान कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक अअजज़न नास, सारवी खोत युस आसान छु ना आजिज इंसान, आजिज युस सारी खोत लुको मज आसान छु, मन अजज़ा फिद दुआ, युस केम निश गस आजिज, दुआ निश। यह छु सारी खोत लुको मज आजिज इंसान युस न दुआ आस करान कहीं। दपान व अब खलन नास, और सारी खोत बखील कंजूस लुको मज कुस छु, मन बखील बिस सलाम, युस सलाम मज कंजूसी आस करान, यह आस न सलाम कसरत सान करान। इथे पे इब्राहिम अत्तैमी रहमहुल्लाह सब बयान करा अल्लाहुम्मा अस्सिमनी बिदीनिक व सुन्नति नबिय्यिक, ए अल्लाह बुसे पनाह मगान मे बचैज पन्ने दीन के जरिए बे पन्ने नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंदी सुन्नत के जरिए केम निशान मिनल इख्तिलाफ फिल हक, ये विज हकस मज क्या गसे इख्तिलाफ, मे बचैज कुरान सुन्नत जरिए। वमन इत्बाइल हवा, और बेय केम निशन ये इंसान पन्ने नफसानी ख्वाहिशातन हिज पैरवी करान छु। वमिन सुबुल जलाल, और जलाल तो वतो पे। वमिन शुबहातिल उमूर, और यम विज काम गसन मुश्तबह, अम पत रोज न पई हक क्या छु और बातिल क्या छु, हलाल क्या छु और हराम क्या छु। वमिन ज़ैग गुमराही निशन वल खुसूमात, बे लड़ाई निश, यमो चीजों निश बचे में। मुसन्निफ इब्न अबी शैबास और शोबुल ईमान अंदर रिवायत अबू हुरैरा बयान करा दपान ला तकून फितनतुन, दपान तकून फितनतन फितन गसन कायम, ला युनजी मिनहा, और तमो फितनो मज हेक कहीं त बचित इल्ला दुआउन का दुआइल गरीक, फितनो मज बच सुई युस पट सु दुआ करन वोल आस्य यम विज अख फटन आबस छु आसान फटान। तुम मान तो नाव मज और नाव हेचन वन, नाव गो गोद, नाव और योर गसान, नाव हेतुन तूफान यून, अमि विज यिथ पठन फटन वोल ये नेक नीति सान दुआ करे, फरमान इत्थे पे गस आसन फितनस अंदर क्या करा नफर दुआ, सु योत हेक बचित। युस घर नेरन ब्रोह रबस मंग रबे मे बचे बह द्रासे वन तथ बाजरस कुन, तथ माशरस मज यथ मज चपर फितन, मे अनज वापस बा ईमान, मे अनज वापस तथ हालतस अंदर कि मोन ईमान आसि सलामत। नत आसि यह मामल यह नेर सुबहन युस्बिहु रजुला मुमिना व युमसी काफिरा, इस लगो न अमिस हुक्म कुफर कह कि वन द्राव इस्लाम के दायरे मज नेबर, मगर हालात छ आसान तिम कि यह सुबह नेरान वन आसान पन्नी गली ती नेरने, अम सनिस ईमानस छ आसान हालती खराब। कुछ मज नेरो सुबहन घर और अम पे परो गो नमाज जरक, रब्बा मे थी महफूज, मोन ईमान थी महफूज, मे बचे अगर बह अपरी मूत से मे मर्जी बेईमान, मोन हालत तई आस खराब गमज और मोन मौत ती अपरी, यह हालत कर मे सतन रब्बा कहीं, यह छुन यह मामल छुन। और इथे पे हिलियतुल औलियास अंदर ती हुज़ैफा बिन यमान रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान करान लयअतियन्न अलन नासि ज़मानुन, लुकन पे ही अख ज़मान सु ला यनजु फीही इल्ला मन दआ का दुआइल गरीक, सु योत बचे इमो मज युस दुआ आस करान तम सिंद पठन यिथ पठन फटन वोल अख दुआ करान छु। और अब्दुल्लाह बिन आमिर बिन रबिया छु बयान करान, यह आमिर बिन रबिया कुस ओस, यो सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, यो अब्दुल्लाह अम सुन नेचू बयान कर दबा लम्मा नशबन नास फित तान अलल उस्मान, ये विज लुको लोग तान करन केमिस पठन उस्मान बिन अफ्फान रज़ियल्लाहु तआला अन्हु सबस पठन दबा काम अबी युसल्ली मिनल लैल, मोन मोल उस खड़ा गसन और सोस रातस नमाज पढ़ा और दुआ उस करा अल्लाहुम्मा क़िनी मिनल फितना, ए अल्लाह मे बचे केम निशन फितन निश, बिमा वक़ियत बिहि सालिहीन मिन इबादिक, युस वाका गो चान नेक बंदन मज, युस वाका गो तथ दौरस अंदर वन सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहि अजमईन जिंदे दपा काला फमा खरजा इल्ला जनाज़तन, अम पे द्राव सह नबर तोत तान योत उस्मान रज़ियल्लाहु तआला अन्हु जनाजुक टाइम वोत, तिथो पन पान तमो बचे और बेस रबस मंगा रब्बा मे बचाओ फितनों निश। इसलिए इंसानो लाजमी तौर फितनो खतर अक्सर दुआ पानस खतर कर रब्बा मे बचाओ। इथे पे अम पे बयान करा मुसन्निफ अत्तअउज़ बिल्लाहि तआला मिनल फितन, यह तअउज़ तो कथ मज यह दुआसी अंदर, और अमुक हुक्म दित नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, यिथ मुस्लिमस अंदर हदीस ज़ैद बिन साबित बयान करान क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तअव्वज़ू बिल्लाहि मिनल फितन, पना आसिफ अल्लाह ताला मगान फितनो निशन, मा ज़हरा मिनहा व मा बतन, चाहे सु ज़ाहिर आसि चाहे पोशीद आसि,
तम सहाबी बयान कर कालू नऊज़ु बिल्लाहि मिनल फितानी व मा ज़हरा मिनहा व मा बतन अति वन पनाह मंगान अल्लाह ताला कम निश फितनों निश ज़ाहिर फितनों निश और बातिन फितनों निश अम पे गसान बाब और यम सानि खतर अहम ज़रूरी ठीक है अख हुक्मु तमन्नल मौत फिल फितन सह मामल कि फितनन हंदिस दौरस अंदर तमन्ना कर मौतुक यह पर नविस क्लास अंदर अत मज क्या हुक्म बे तम पत कि तिम अदिल्ला तिम दलाइल यम हावन सुन्नतस अंदर कि कम विज हेकि इंसान मौत खतर दुआ करित कम हालात आसान यम दोनवे बाब सानि खतर ज़रूरी क्या अत मज तिम रिवायत कि यम सतन तर फिक्र कि असल जिंदगी हुंद मकसद क्या और क्या करान मगर यह परो इंशाअल्लाह नविस क्लास अंदर इंशाअल्लाह अल्लाह ताला दिन तौफीक और अल्लाह ताला बचैन तुह ते मे फितनों निश सैनिस अहलो अयालस ते बचैन फितनों निश और अस थविन हमेशा फितनों निश महफूज और अस नीन यम दुनिया मज गैर मफ्तून कि अस आसो फितनों निश महफूज इंशाअल्लाह।